जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल युक्ति गायकवाड़ सीजी व्लॉग में। त कैसे हो आप मन? आशा करत हो आप मन स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, आज है पोरा, आप मन ला पोरा के ढेर सारी शुभकामनाएं संगवारी हो। और अभी मैं तो घर में नहीं हूँ, तो कुछ भी मतलब त्योहार नहीं मना सकों। अभी मैं खेले बर आहूँ कसडोल। मोर फेंसिंग है यहाँ, टूर्नामेंट होही तेकर वजह से। और मन तो बहुत रहिस हे मम्मी के साथ बीजा जाए के, लेकिन नहीं जा पाए हूँ, यहाँ आ गे हूँ तेकर वजह से। तो आज के व्लॉग ला कंटिन्यू करथन संगवारी हो, व्लॉग में बने रहू। तो अभी हमन नाश्ता करे बर जात हन, तो चलो मैं आप मन ला मिलथन, दिखात हूँ का नाश्ता बने है आज। संगवारी हो, आज नाश्ता में बने हे, पोहा बने हे आज। तो ये प्लेट और चम्मच ले लेथन, देखो, और दे दो। बस। देखो, आज पोहा बने हे नाश्ता में, है ना। तो चलो, हमर रूम में खाबो संगवारी हो, एला रूम में खाबो। चलो संगवारी हो, मैं खात हूँ। और मोर रूममेट मन भी खात हे संगवारी हो, लाइन बंद हो गए हे। तो चलो आप मन ला मैं खाए के बाद मिलथंव। संगवारी हो, हमन ए मेर बाहर सराहन, ये चित्र बने तेकर फोटो खिंचात रहे हन हमन। देख सकथव, ये मन कर फोटो खिंचात रहे हन। देखो, तीनों कोई All boys is coming for lunch. Shoot हो गए हो अभी। वाह। चलो संगवारी हो, बाद में मिलते हैं। मेरे लिए दो कप ना, इतना छोटा है जो एक ही बार में पी जाए। ये रुको, रुको, रुको भाई। बस, बस। संगवारी हो, हमन चाय पियत हन। चाय पार्टी चलत हे। ये दीदी नहीं पियत हे संगवारी हो चाय, तो नहीं पियस? नहीं। संगवारी हो, टिंकल ला टेंशन आ गए हे, काबर कि अभी हमन खेलने जाने वाला हन और हमन ला अभी अभी पता चलिस हे। अब ये सोच के डर लगत हे, पता नहीं कैसे प्लेयर मिलही हमन ला। हमन स्टेडियम में हन। संगवारी हो, अभी हमन स्टेडियम के ऊपर वाले फ्लोर में आ हन। मैं आप मन ला नीचे के दिखात हूँ व्यू। फेंसिंग हो संगवारी हो, संगवारी हो, देखो मैच स्टार्ट हो गए हे, एती होवत हे। मैं आप मन ला जूम करके दिखात हूँ। ए तरफ भी होथे। हमन ऊपर में हन ना संगवारी हो, तेकर वजह से थोड़ा अच्छा से नहीं आथे। संगवारी हो, देखो हमन ला कैप मिले हे, लगाना मिला। और सिर में फिट भी नहीं आथे संगवारी हो, ये छोटे हे। संगवारी हो, एती गतका होवत हे। संगवारी हो, त अभी हमन खाना खाए बर जात हन। संगवारी हो, देखो सब कोई लाइन से जात हे, बहुत लंबा लाइन हे। संगवारी हो, देखो आज के दोपहर के खाना में बने हे चावल, फ्राई दाल, अचार, पूड़ी, सलाद और आलू चना के सब्जी। और टिंकल भी खाथे संगवारी हो। तो चलो खाए के बाद मिलथन। संगवारी हो, देखो सब कोई खात हे। संगवारी हो, हमन खाना पीना खा के फिर से स्टेडियम आ गए हन। अभी हमर मैच होने वाला है, अभी चालू नहीं हो। संगवारी हो, हमन खाना वाना खाए के बाद फिर से स्टेडियम चल दे रहे हन। और वहाँ तो वीडियो नहीं बना पाऊँ, काबर कि अलाउड नहीं रहिस हे, मोला पता नहीं रहिस हे, तो बनाए हूँ जितना भी वीडियो बने उतना, और बाकी तो नहीं बनाए हूँ। और मैं पानी भरे ल गे रहे हूँ, और अभी रात के समय हो गए संगवारी। चलो मिलथों आप मन ला आगे के ब्लॉग में। संगवारी हो, देखो आज के खाना में परवल आलू के सब्जी, रोटी, दाल चावल, सलाद और अचार। तो चलो मैं आप मन ला खाए के बाद मिलथों। लाइन भी बंद हो गे, फ्लैश जला के वीडियो बनात हों। आज के वीडियो ला मैं यहीं पर एंड करत हूँ। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला प्रेस कर दू और मिलथन नया ब्लॉग में।